इस्लामाबाद हाई कोर्ट गिलगित बल्तिस्तान जे अॻूणे चीफ जज राणा शमीम जे इल्ज़ामनि ते तौहीन अदालत जी कार्रवाई शुरू करे छॾी। ॿुधणी 26 नवंबर ताईं मुलतवी। गिलगित बल्तिस्तान जे अॻूणे जज राणा शमीम अख़बार जे चीफ एडिटर ऐं रिपोर्टर खे तौहीन अदालत नोटिस जारी। समूरनि माण्हुनि खे ईंदड़ ॿुधणी ते ज़ाती हैसियत में पेश थियण जी हिदायत। चीफ जस्टिस अतर मिनुल्ला रिमार्क्स ईंदे चयो आहे त अदालत ते तनक़ीद भली कयो पर अदलिया ते माण्हुनि जो एतमाद रहण ॾिनो वञे। अदालती निज़ाम खे मुसलसल मुतासिर कयो पियो वञे। शाहिदियूं पेश कयूं वञनि। साकिब निसार ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। हर जज जी कोशिश हूंदी आहे त अवाम ताईं इंसाफ़ जी फराहमी यकीनी बणाई वञे। सदस्यसभा वारे वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी चयो आहे त राणा शमीम जो बयान जाली आहे। हुसैन नवाज़ समूरा मामला डील पियो करे। अदालतुनि ते हमला करण मुस्लिम लीग नून जी आदत रही आहे। कंहिंखे बि कार न ॾिनी आहे। माज़रत क़बूल कई वञे। हू इलेक्शन कमीशन समेत समूरनि इदारनि जो एहतराम कनि था। चूंड सुधारा तहरीक इंसाफ़ न पर क़ौमी मामिलो आहे। पार्लियामेंट जे गॾियल इजलास में वोटिंग मशीन बाबति कानून साज़ी कई वेंदी। सदस्यसभा वारे वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी इलेक्शन कमीशन खां ग़ैर मशरूत माफ़ी वठी छॾी। अॻूणे वज़ीर आज़म शाहिद खाक़न अब्बासी चयो आहे त आला अदलिया राणा शमीम जे इल्ज़ामनि बाबति जांच करे अॻूणो चीफ जस्टिस साकिब निसार पाण खे आजो करार ॾियणु चाहे थो। मुल्क में लॻी सर्कल जे वॾनि रांदीगरनि जा नाला साम्हूं अची रहिया आहिनि। गैर मुनसिफाना फ़ैसिला अदम बर्दाश्त जो सबब बणिजी रहिया आहिनि। भाईचारे खे हथी ॾियण जो वाहिद रस्तो जमहूरियत जी मज़बूती आहे। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी। सिंध असेंबली जे इजलास में मुखालिफ़ धुर तरफ़ां नाज़िम जोखी ऐं फ़हमीदा सियाल जे क़त्ल ख़िलाफ़ ॿिए ॾींहुं बि एहतजाज। स्पीकर जी डाइस अॻियां नारेबाज़ी। क़ातिलनि खे सज़ा ॾियण जो मुतालबो। मलीर में अरब शिकारियुनि जी वीडियो रिकॉर्डिंग तां क़त्ल थियल नाज़िम जोखे। क़त्ल केस में पीपीएमपी ॼाम अवैस गुलाम समेत गिरफ़्तार 6 जवाबदारनि जी रिमांड में वधीक 2 ॾींहनि जी वाध। फरियादी धुर जे वकीलनि केस में दहशतगर्द जा कलम शामिल करण ऐं ॼाम अब्दुल करीम समेत ॿियनि जवाबदारनि खे गिरफ़्तार करण जी दरख़्वास्त करे छॾी। वकीलनि जो चवणु आहे त नाज़िम जोखे जे क़त्ल सां मुल्क में दहशत पखड़ी ऐं सिंध जो वक़ार मजरू थियो आहे। केस में दहशतगर्दी जा कलम शामिल कया वञनि। फैज़गंज जे आबादकारनि जे पाणी न मिलण ख़िलाफ़ 3 ॾींहं बि पक्का चांग में बुख हड़ताली कैंप जारी। आबादकारनि जो चवणु आहे त आपाशी अमलो मुंड जे आबादकारनि खे पाणी विकिरो करे रहियो आहे। ज़रई पाणी मिलण ताईं एहतजाज जो सिलसिलो जारी रखियो वेंदो। सिंध टीवी नेटवर्क जे सॾ ते इल्मु परायो सिंध सवार जे सिरे हेठि सक़ाफ़ती दिहाड़ो मल्हाइण लाइ सरगर्मियूं तेज़। नंढनि वॾनि शहरनि में सक़ाफ़ती गॾिजाणियूं ऐं मच कचहरियूं। स्कूलनि में बि तक़रीबूं। शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि जो सक़ाफ़ती वेस पहिरीं झुमरियूं अजरक ऐं टोपीअ समेत ॿिए सक़ाफ़ती वेसनि जी ख़रीदारी में बि तेज़ी थी वई। बालर कश्मीर में भारतीय फ़ौज वधीक चई नौजवाननि खे शहीद करे छॾियो। पाकिस्तान तरफ़ां कश्मीरियुनि जी अदालतुनि खां मथां क़त्लनि जी मुज़म्मत। आलमी बिरादरी खे नोटिस वठण जो मुतालबो। मुल्क में कोरोना वायरस सबबि वधीक 6 मरीज़ फ़ौत। अंग वधी 28,618 थी वियो। 216 नवां केस ज़ाहिर थियण बाद 12,80,092 खां वधीक वायरस मुतासिर। 22,626 एक्टिव केस। 12,28,848 मरीज़ सिहतयाब। हाकारी केसनि जी शरह 1% खां बि घटि रही। ऐं क़ौमी क्रिकेट टीम जे कप्तान बाबर आज़म ऐं ऑलराउंडर शोएब मलिक ढाका में टीम ज्वाइन करे वरिती। विकेट कीपर बैट्समैन मोहम्मद रिज़वान तरफ़ां बि ट्रेनिंग शुरू। पाकिस्तान ऐं बांग्लादेश विच में पहिरीं T20 मैच 19 नवंबर ते खेॾी वेंदी।